हाँ 10 लाख रुपया चुएलकै सरियो न लैलकै गे भड़वा समधी 10 लाख रुपया चुएलकै सरियो न लैलकै गे भड़वा समधी पूरा कोदरा घाट घिनैलकै गे भड़वा समधी पूरा आलम नगर घिनैलकै गे भड़वा समधी पूरा पुरैनी घिनैलकै गे भड़वा समधी। मिक्स बाय बलभद्र सिंह जे सखी कह रहले कह जैबै गाड़ी सफारी गे भड़वा समधी कह रहले कह जैबै गाड़ी सफारी गे भड़वा समधी तले कइलै हीरो होंडा गे भड़वा समधी तले हीरो होंडा गे भड़वा समधी तले कइलै गाड़ी खटरिया गे भड़वा समधी। प्रेजेंटेड बाय पीएम रिकॉर्डिंग स्टूडियो आलमनगर मधेपुरा स्कूल हाँ कह रहले कह जैबै समधिन लसरिया गे भड़वा समधी कह रहले कह जैबै लोटा पितरिया गे भड़वा समधी पूरा खगड़िया घिनैलकै गे भड़वा समधी पूरा मधेपुरा घिनैलकै गे भड़वा समधी पूरा खापुरा घिनैलकै गे भड़वा समधी 10 लाख रुपया चुएलकै सरियो न लैलकै गे भड़वा समधी पूरा कोदरा घाट घिनैलकै गे भड़वा समधी।